पवन सिंह खेसारी को का बोले तो खेसारी पवन सिंह को का बोले ही में पूरा दुनिया तबाह हो जाता। अब छोट कलाकार के जोन गाना उठत रहे उधर मिले आवो लीले आवो 10 बजे रात के क्या मिलने के लिए बोला है? रात के डरेरी पर बैठ जाता लोग फोन लेके आ कहता लोग अबू ना। लेकिन हाँ, खेसारी भी ऐसे सीखे के चाहे कि मेहनत कैसे करल जाला, मेहनत करके आगे कैसे बढ़ल जाला, एक्टिंग में बॉडी पर्सनालिटी सब खेसारी भी आगे ज़्यादा बढ़िया बा। नमस्कार, मेरा नाम गुड्डू है और आप देख रहे हैं दूर की सोच न्यूज। अभी हम भेल्दी में एक स्टूडियो में पहुंचे हुए हैं। ये जोरदार रिकॉर्डिंग स्टूडियो है। यहाँ से पटना से एक गायक आए हुए हैं, शशिराज सिंह, जो सुपरस्टार है। इनका कई गाना जो है वायरल हुआ है और एक गाना और जो है वायरल हो रहा है, मिले आवो लीले आवो। तो चलिए, वो शूट कर रहे हैं यहाँ गाना, तो हम उनसे अब बात करते हैं कि ये जो है गाना के बारे में और उनके बारे में। आ जाइए अंदर। देखिए, शशिराज सिंह जो है अंदर जो है अपना गाना का जो है रिकॉर्डिंग कर रहे हैं, तो आप बाहर आ जाइए भैया। शशिराज सिंह जो है और गाना का अपना जो है रिकॉर्डिंग कर रहे थे। ये जोरदार रिकॉर्डिंग स्टूडियो जो भेल्दी है और ये पटना से चल के आए हैं। तो भैया आइए, सबसे पहले जो है हमारे दूर की सोच न्यूज़ में आपका स्वागत है। अरे भाई, कैसे खबर मिला कि हमने गए जवानी से। सबसे पहले दूर की सोच देखने वाले सभी जनता को मेरा गायक शशिराज सिंह का प्रणाम। और बताइए कैसे हैं आप? बहुत बढ़िया भैया। और उरा बताई कैसन बानी? बहुत बढ़िया भाई, बहुत अच्छा लागल कि तू लोग अइला। और अभी कुछ रिकॉर्डिंग चलत रहे देवघर के और बहुत ब्लास्ट गाना आवे वाला बा, तो बहुत लोग के प्यार भी मिला था। अभी एक रिसेंटली हमारे गाना आए रहे मिले आवो लीले आवो, जो कि रील्स पे भी चला था काफ़ी अच्छा। इंस्टाग्राम पे ओकर बहुत ज़्यादा रील्स बना था और गाना भी बहुत बेहतरीन बा। तो अच्छा, वही गाना को लेकर हम लोग आए हैं। पहले तो कई गाना जो है इनका वायरल हुआ है और अभी एक गाना जो है वायरल हो रहा है, मिले आवो लीले आवो। अच्छा, वो गाना का शूटिंग आप कहाँ से किए हैं? पटना से ही? हाँ, वो गाना का शूट हुआ है आरा में और वो रिकॉर्डिंग किए हम लोग पटना में ए.बी. गुप्ता जी के स्टूडियो में। म्यूज़िक डायरेक्टर इसके ए.बी. गुप्ता हैं और गाना काफ़ी अच्छा है, बाकी चल रहा है। अच्छा, वही गाना आप पहले सुनाइए, जो आपका गाना ये जो वायरल हो रहा है अभी, मिले आवो लीले आवो। ये गाना हम और मेरे साथ खुशी कक्कर जी गाई हैं, जो कि आज के टाइम में वो भी बहुत बड़ी सुपरस्टार हैं, सभी के साथ काम कर रही हैं। तो उनका लाइन था पहले, वो गाई थी कि मिले बोलावतार 10 बजे रात के, बुझे मजनू हमार जज्बात के। तो फिर मेरा लाइन था कि पाकल बकेरा तनी छिले आवो, पाकल बकेरा तनी छिले आवो, कि अरे मिले आवो लीले आवो, मिले आवो लीले आवो। अच्छा बताइए भैया, अगर भोजपुरी में जीना है तो अश्लील गाना पड़ेगा? ऐसा कुछ बात नहीं है, देखिए नजरिया बदलना पड़ेगा लोगों को। इसमें क्या है, मिले आवो लीले आवो ये बोल सकते। अच्छा, 10 बजे रात के क्या मिलने के लिए बोला है बताइए? आजकल के सारा प्रेमी प्रेमिका लोग वही पर तो जियता। रात के डरेरी पर बैठ जाता लोग फोन लेके आ कहता लोग अबू ना। देखो, दिन में आदमी तो मिले दीना, तो राते के नु लुक छिप के मिली प्रेमी प्रेमिका। एकर मतलब साफ सुथरा बाटे कि कहाँ संदेश करतनी, सीधा सीधा रौड़ा। देखिए, संदेश ना, एगो मनोरंजन हनु, तो हमनी के मनोरंजन खातिर कुछ भी गावे नहीं कि जैसे दर्शक मनोरंजन हो पाए। अब दिन भर आरती तक गायब ना आ लोग सुनबो ना करिया, बियाह शादी में ये सब बाजता तो जो। अच्छा, एगो चीज बाकी, रौड़ा लोग ब्यास जे बानी गाना गा देतनी 10 बजे मिले आवा, उहे जो बा लइका लोग का करता लोग कि बोला लेता लोग और ओकरा बाद में हत्या हो जाता। काहे तो प्रेम प्रसंग में हत्या देखी बहुत ज्यादा होता। अभी फिलहाल इतना भइल बा। अभी एगो करिश्मा आलोक के मैटर बाटे, एकरा पहले छोटू आरती के रहल, ओकरा बाद में हमनी के जन बगले में कई गो मैटर बाटे। तो रौड़ा लोग तो स्टूडियो में बंद होके गा देतनी आ आशिक जे बा लोग बोला लेता लोग, ऊपर से लोग के हत्या हो जाता। कहीं ना कहीं तो दोषी रौड़ो लोग बनिए में। हत्या जौन भाई बहुत ही गलत चीज भाई, कोई के साथ है ना होके के चाहिए। और ये सब जौन थीम बा हमनी के गावला पर ना होता भाई। आज से पहले ही से ये सब चलता रेप उप, ओकरा बाद हमनी के गावल चालू कैले बनी सके कि रोज देखो तनी सकी होने हव इंतजार में बारन, तो हव होने तेल छोड़ा तारी इंतजार में कि अब आवेले मजनुआ मिले आवते नहीं। तो ये सब चीज देखनी से तब देखो, जब तक हमनी के कुछ देखम से ना तब तक वो थीम माइंड में आई ना। अच्छा, एकर मतलब का हम मिले अब लीले अब ए से रौड़ा का संदेश देवे के चाहतनी? एमे इहो कह सकतनी मिले आवा लीले, मिलबू तब तो प्यार हमर लिलबू। अच्छा, प्यार ही क्या? ओकरा बाद में इशारा भी बा कि पाकल बा केरा छिले अब। साफ सुथरा रौड़ा वाले सीधा सीधा रौड़ा समझा देतनी, अब कुछो ना चलिए। चीज ही बानू कि हम केरा के बागवानी में रहतनी आ उहे बोलावतनी कि हम बहुत सारा केरा बा, अइबू तब तक केरवा छील के खियबू आ खइबू।
अच्छा तो ई बागवानी के ह, ऐसन कुछ नहीं खे एमे कुछ लेवल कर। ना ऐसा तो बात नहीं। ओकरा बाद में और कौन कौन जे गाना बाटे राउर जौन की वायरल बा? अभी एक गाना आइल है जौन कि हम काफ़ी अच्छा गईनी हम मंच पर, तो अजीत हलचल चाचा जो बारे में उनकर बहुत सपोर्ट मिलल, ई गाना के बहुत तारीफ कैलन। गाना रहे जैसे कि एगो औरतिया वियोग में बिया, अपना पति से कहतिया कि बाहर से आजा राजा आगे नहीं बूतता, अरे बाहर से आजा राजा आगे नहीं बूतता, कि अरे आगे नहीं बूतता, कि हमरा नजरी के सोझा देवर में हर लेके सुतता, अरे जरता जवानी लहर अंगे अंगे उठता। ये भी गाना बहुत अच्छा चलता है। एकरा के 60,000 लोग देख ले बाबी। 4 दिन होता। 698 कंपनी से रिलीज है। हमार गाना जौन मिले आवा लीले आवा उ शशिराज इंटरटेनमेंट से रिलीज है, ओकरो के खूब प्यार आशीर्वाद मिलता। 25,000 के आसपास क्रॉस कर गई बा व्यू 2 दिन में, और अच्छा जाता। एगो और गाना 100 मिलियन कोनो बाटे, अथी ना अथी 100 के बाटे, लाख में बा, उ कौन गाना बा? लाख में एगो अभी गाना 1,40,000 गईल बा, वो अमरूद वाला। उ बा कि घूमी घूमी खोजबे ते हमरा के खुद अमरूद जब पाक जाई रे। एमे अंजलि राज गईले बारी, जे कि पवन सिंह के साथे गईले रही, धन धुआं हो जाई, उहे सिंगर गईले बारी। तो उ कहतारी कि छुआ जनी बाबू अभी काचा बा, जबरी कइल नहीं अच्छा बा। तो हमारो में लाइन रहे कि सुनाए बाछी तोर लमहर गाछी, कोनो एक दिन झाँक जाई रे। तो घूमी घूमी खोजबे ते हमरा के खुद अमरूद जब पाक जाई रे। ई भी गाना गईल बा। अभी एगो मिलियन में भी गाना गईल बा, शिल्पी राज जी के साथ आयल रहे सार के म्यूजिक से। वो गाना रहे खोजबू तू, उहे गाना के टाइटल बा। उहो गाना खूब अच्छा चलल। कि गनवा थोड़ा सा थीम हमरा याद नहीं किया। अच्छा, अगर जब भोजपुरी गायक के हमेशा चर्चा में रहे के होई तो खातिर का करे के पड़ी? रउरो जानता नहीं, हमो जानता नहीं, लेकिन बता दी। अब देखते बानी कि अब साफ सुथरा तो हम बहुत गाना गईनी है, एको गाना के प्यारे। अब देखी मिले आवल लीले आव पर हुआ टन देना आ गईनी। हम एहू से पहले गईले बानी कि आंसू बहावेलू झूठा देके जख्म निशानी। ई गाना तो कोई पूछते नहीं खे कि भाई गाना बहुत बढ़िया अश्लील गाई, ऊपर से बाद में विवाद कर कि हमारा गाना केहू चुरा लेलक, चाहे हमारा के माने केहू ऐसे कैलक वैसे कैलक, बयान दे दिया के। ना तो हमार गाना तो कोई चोरैले नहीं खे। खैर अभी तक तो हम कैसे कोई के बयान दे दी झूठा। अभी एगो जौन बाटे राशि में बदमाशी गाना पर विवाद भइलक, पता बा कि ना? हाँ, तो वो लोग के आदतें है विवाद करे के। अच्छा, मान ली कि एगो बारे केहू छोटू शिकारी, ठीक कलाकार, उ अइले जेल से छूट के आके लाइव में आके बोल देले कि हमार गाना चोरी हो गल बा, जेमे कि रउरा गाना दोनों सुन ले हम, ओमे कितना अंतर बा दोनों गाना में? गाना उतना तो ना सुन पावे नहीं, कि खुद के भी इतना काम बा, कोई में आदमी बिजी रहे। लेकिन हाँ, टुनटुन भाई के गाना सुननी, आई में का बा ना बा तो उहे नु बताई लो कि जे के लिखले बा, के एने पास कैलक, ओने पास के चोरी चमारी। छोटू शिकारी जौन जे बारे चर्चा में आ गए आके जब लाइव बोल लेता। अब एक बारे में हम ज़्यादा टिप्पणी नहीं कर सकते, ऐसे कि हमरा जानकारी नहीं है। हम टुनटुन भाई के गाना सुन ले बानी, टुनटुन यादव जी के, बस। तो बस अच्छा, लागेला ना कि कबो हमहू आके केहू के लाइव में आके गरिया दी, कुछ उल्टा सीधा बोल दी, चर्चा में आवे के बा भाई भोजपुरी गायक हई तो? भाई अब चर्चा में आवे के खातिर कोई के माई बहिन ना नु करबा, उ संस्कारे नहीं तो बहुत लोग करता भाई। जेकर जैसन संस्कार बा उसन होता। अब जेकर संस्कारे बा माई बहिन दिन रात करे वाला, शुरू से पैदा भइल ओही दिन से माई बहिन त दादी त नानी सब करता, तो का करी? अच्छा, तो अच्छा खासा व्यू, अच्छा खासा पहचान मिलता तो कोनो खराब बा? अब देखी माई बहिन कह के पहचान लेवल कोनो बड़का बात नहीं खे, आ उ करे के भी नहीं चाहिए। मतलब 2 दिन के उ पहचान, फिर उ बूते ही के बा। आ जौन अच्छाई से जे आदमी ऊपर जाला नु, ओकर स्तंभ कभी गिरेला ना। जे नीचे से गरिया देनी, होकरा के अंगुरिया देनी, टेल देनी, तो ये सब लोग आ जाई, अभी हम फिर एक बार चाना के धार पर से नीचे। इसका मतलब कि समझा जाए कि शशिराज सिंह कभी जो है किसी को गलत नहीं बोलेंगे, और अपना जो है ईमानदारी से अपना काम करेंगे, किसी पर झूठा आरोप लगा के या गलत बोल के चर्चा में नहीं आना चाहते हैं। बिल्कुल, अपना मेहनत पे भरोसा कीजिए, अपने आप से कंपटीशन कीजिए। अरे केकरो के बोल के का ले लेबा तू लोग? आज अइबा फिर जइबा मार्केट से, बहुत लोग देखते बार कि आई लगइल, हमनी के
4 साल हो गए काम करता, जो करता नहीं सा खुश एकदम गदगद बानी सके काम करके मजा आवता। अच्छा, आवे वाला कौन कौन गाना बाटे शशिराज सिंह के? तो भाई बहुत सारा गाना बा, लेकिन तू जाना तरह की बता देम तो तो चोरी हो जाई। काहे तो भोजपुरी में एगो ऐसा चीज बा कि सुपरस्टार पर आरोप लग जाता कि गाना चुरा लेता लोग। अभी पवन सिंह एगो शायद गाना चुरा ले रहे, टुनटुन यादव के या खेसारी यादव के। अभी विवाद चलता अभी पवन कि चल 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 तोरा माई से कहेम। पवन भैया के गाना आयल बा, राधे श्याम रसिया भैया कहता है कि हमार गाना उठा के गा देले बारे। अब इहे तो चलता लोग के, मतलब ये लोग काम पर ध्यान कम देले बा। अभी एगो औरी अंगूरी से कोनो ऐसा गाना पवन सिंह के आयल रख जे पर भी विवाद भल कि खेसारी लाल के गाना है। अच्छा, वो ओकरा बारे में उतना हम बारे में नहीं किया, लेकिन सुपरस्टार भी चुरा लेता लोग कहीं ना कहीं। तो अब मान ली कि छोट गाय के का कहल जाओ, ई गलत बा। छोट देखी, छोट कलाकार के पेट पर लात मारला पर कहियो ना कहियो पड़ेला। आज ना बुझा लोग के, लेकिन कहियो ना कहियो जरूर पड़ी। काहे कि 10 आदमी जब शराब पी तो कहियो ना कहियो तो पड़ी नु। अच्छा, लास्ट सवाल रही कि खेसारी लाल यादव और पवन सिंह में बेस्ट के बा रौड़ा नजरिया से? देखी, दोनों अपने जगह पे बेस्ट बा लोग। पवन भैया के गायकी के जोर नहीं खे, आ खेसारी भैया जौन एक्टिंग कर दिहन, जो नाच दिहन, उ कोई के बस के बात नहीं खे। आज के टाइम में भोजपुरी में नाच के देखल जाओ तो यह लेवल पर लिया और खेसारी भैया के देन ह। आ गायकी में तो पवन भैया के भाई जोरे नहीं खे। उनका के मोहम्मद रफ़ी कहल जाला। आ हम गायकी में उनके के गुरु माने ले। हम का जितना भी भोजपुरी के कलाकार बा लोग सब कोई गुरु माने ला लोग। लेकिन हाँ, खेसारी भैया से सीखे के चाहे कि मेहनत कैसे करल जाला, मेहनत करके आगे कैसे बढ़ल जाला, एक्टिंग में बॉडी पर्सनालिटी सब खेसारी भैया के ज़्यादा बढ़िया बा। अच्छा, तो दोनों आदमी के अपन आइडल मान के, यानी कि ओकरा के कोनो भी कलाकार जौन बा आगे बढ़ सकता, लेकिन एमे जौन बा विवाद कर देवाला लोग एक पक्ष के रख के, यानी पवन टीम तो एने खेसारी लाल टीम, तो ये पर उड़ा का ना, ई गलत बाई होखे के भी नहीं चाहिए गुटबाजी। से का होला कि बाहरी इंडस्ट्री के लोग पर हमनी के बुरा प्रभाव पड़ेला। अब जब स्टारे लड़ी तो पंजाबी इंडस्ट्री हो गई, बॉलीवुड इंडस्ट्री हो गई, बाहर मतलब घर से जब बाहर आदमी देखी तो उहे न बुझे से सब अभी भी लड़ता है। मतलब दुख प्राणी समझी के बताओ कैसन सोच बा। तो लड़ाई झगड़ा ना करे के चाहे, विवाद ना करे के चाहे, अपन अपन काम करी या एक दूसरे के काम के सपोर्ट करी। ऐसे का हो कि हम आगे बढ़म, हमारे साथ साथ हमारे भोजपुरी आगे बढ़ी। अच्छा, का लागेला कि ये दो आदमी के झगड़ा में जौन जेबा रौड़ाल नियर छोट कलाकार जितना बा लोग, अच्छा गावे वाला भी बा लोग, उ लोग दब जा लोग, ऐसन बा दबे करेला लोग। अब देखी कि आयल गाना तनी सुन ट्रेंड करत नहीं खेता लोग विवाद कर लेलक। अब ल सब मीडिया उन्हें घूम गए, पवन सिंह खेसारी को का बोले तो खेसारी पवन सिंह को का बोले, ही में पूरा दुनिया तबाह हो जाता। अब छोट कलाकार के जो गाना उठत रहे वो दब जाता। यानी कि वो लोग जो है आपस में विवाद करके सारे छोटे कलाकार को जो है दाब देते हैं। हाँ, कहीं ना कहीं तो कह सकत है। अच्छा, कैसा बाकी रौड़ा समय देनी भैया खातिर बहुत बहुत धन्यवाद। सबसे जात जात फिर से दूर की सोच के सभी जनता और हमारे भाई गुड्डू के बहुत बहुत धन्यवाद। चलिए ऐसे ही प्यार आशीर्वाद आप लोग बनैले रही भाई बेटा गायक शशिराज सिंह पे। अब बहुत जल्दी देवघर के गाना सब छूटे वाला बा, ब्लास्ट ब्लास्ट जैसे प्यार देता नहीं लोग वैसे ही रउआ लोग दे। अच्छा, रौड़ा अपन एगो गाना जौन सबसे रौड़ा खातिर बेस्ट होके ओकरा के गाती। हमर एगो गाना आइल रहे कि आंसू बहावेलू झूठे देके जखम निशानी, कि ससुरा में चल जइबू, ससुरा में चल जइबू के खत्म कहानी, आंसू बहावेलू झूठे देके जखम निशानी। ई संजीवनी म्यूजिक पे गाना बा। एगो और गाना आयल रहे ए पिया घरे अइबो ना कइलो, वो बहुत साफ सुथरा गाना रहे। ओकर 10,000 व्यू गयल हुई, पीआरए फिल्म से आयल बा। बहुत बढ़िया गाना के बहुत कम व्यू रहेला का। ई थोड़ा सा बा, ई तो का कइल जाए, यही चलते न आदमी कुछो कुछो में उतरता। झूठो खानी लोग विरोध करेला, लेकिन बाद में लीड लगा के आ उहे गाना सुनी। अभी पिया घरे अइबो ना कइलो इतना सुंदर गाना रहे कि देवे जवनिया गारी जब जब पेन्ही सारी, कि अरे होठवा से होठवा सटइबो ना कइला, कि रोई इंतजार कके आवे के करार कके, ए राजा घरे अइबो ना कइला, ए पिया घरे अइबो ना कइला। चलिए यही पर बहुत बहुत धन्यवाद। अब फिर कभी बाकी हम मुलाकात होत रही भैया से। बाकी शशिराज सिंह जौन जवानी भैया रहनी हम, और बहुत अच्छा गाना भी गावानी। और बाकी लोग देखबो कहीं है कि कितना अच्छा अच्छा गाना बा। और भोजपुरी में तो मान ली कि थोड़ा सा चलेला, और मार्केट में रहे खातिर थोड़ा मोड़ा तो गावे के पड़ी। जैसे यहाँ के गाना एगो आयल बा
मिले आवा लीले आवा। बाकी रउरा लोग देखी और भैया के जौन जेबा प्यार दुलार दी, बाकी हमरो जौन जेबा हमरो के प्यार दुलार दी और चैनल के सब्सक्राइब करी। बस चलते चलते आखिरी में एक शब्द